एगो भक्त परमात्मा से कहत नहीं परमात्मा कि हे परमात्मा जेकरा से राउर नहीं प्रेम लाग जाला भक्त जे भी जहां बुलावेला उहां रहुआ जाइले। ऐसा ही एगो भक्त कहत नहीं कैसे ए नाथी की राख ली अपना आरे नाथी की राख ली अपना ए शरणमा में हो कि शरणमा में अरे मनवा कि मनवा अरे लगल बाटे रो रे शरणमा में मनवा लगल बाटे रो रे शरणमा में मनवा लगल बाटे रो रे शरणमा में ए नाथी रख ली अपना ए नाथी रख ली अपना शरणमा में हो शरणमा में मनवा लगल बाटे रो रे शरणमा में मनवा लगल बाटे रो रे शरणमा में मनवा लगल बाटे रो रे शरणमा में। और भक्त बोले कि हे परमात्मा आरे अधम अधीनन के सुन कर के तेरी क्षण में उबार दिहनी कोई न तेरी क्षण में उबार दिहनी कोई न तेरी क्षण में उबार दिहनी कोई न तेरी आरे अधम अधीनन के सुन कर के तेरी सुन कर के तेरी अधम अधीनन के सुनी करके तेरी सुनी करके तेरी आर क्षण में उबार दिहनी पहिनी न देरी क्षण में उबार दिहनी कोई न तेरी तो क्षण में उबार दिहनी पहिनी न देरी बतिया लिखल बाटे देखो रुको ना चलिए अभिषेक पटेल जी के तरफ से रामे रौदे 13 14 कएगो बा हो जय हो। पढ़ल लिखल बाड़े बाबूजी पढ़ौले बड़ा तरह के चलिए बबुआ के तरफ से ढेर सारा दान है परमात्मा के दरबार में पहुंचल। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही हो बबुआ की हर मनोकामना पूरा करत रही। जय हो। लेकिन बड़ा सुंदर बबुआ बात कहले कि जौन दुनिया में केहू प्यार ना दी उ प्यार मिलेला माई के। दुनिया में केहू प्यार ना दी जौन प्यार मिलेला माई के उ सुख चैन से कबहू ना रहेला जे काम करेला कसाई के। केहू आज तक आगे नहीं के बढ़ले श्रीनारायण भाई केहू आज तक आगे नहीं के बढ़ल हिस्सा बचा के भाई के आ एक ना एक दिन धरा जइबो वही काम करब तू चाहिए एक अधम अधीनन के सुन कर के तेरी
छन में उबार दिहनी कहीं न देरी छन में उबार दिहनी कहीं न देरी छन में उबार दिहनी कहीं न देरी अधमय धीनन के सुन कर के तेरी सुन कर के तेरी अधमय धीमन के सुन कर के तेरी सुन कर के तेरी आर छन में उबारे दिहनी कहीं न देरी छन में उबार दिहनी कहीं न देरी छन में उबारे दिहनी कहीं न तेरी बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में लिखल बाटे बेदबो पुराना में बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में नाथी राखली ही अपना पैसा दे दी महिमा आंचल जी के तरफ से 51 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचा। हनुमान जी से विनती रही, प्रार्थना रही कि वहाँ के दिन दुनारा चौगुना बनल रहे, लेकिन बड़ा सुंदर बात करने की हित मुदई समय पची नहीं पे करी। चलिए आराध्या जी की तरफ से 51 रुपए के दान हनुमान जी के दरबार में। जय हो। थानेदार पटेल जी की तरफ से 51 रुपए के दान ये हनुमान जी के दरबार में। लेकिन बड़ा सुंदर बात करने की हित मुदई समय बची नहीं बे करी आ तोहरा पैसा से तोहरा के लड़ाई बे करी, बाद में कुछ होके चाहे ना होके अपन दाव तोहरा पर लगइबे करी। और कहल बा कि चिउटी कबो माटा ना होई आ चीनी कबो खाटा ना होई। आज ऐसा ना दशा कर दे भाई टोपी वाला के आई भिसुआ गांव में ऐसा ना दशा कर दे कि नेपाल तो नेपाल इंडिया में कहीं इनको साटा ना हो। बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में बतिया लिखल बाटे बेदबो पुराना ये नाथी राखली ही अपना नाथी राखली ही अपना शरणवा में हो। चलिए मोहित कुमार पटेल के तरफ से चलिए ढेर सारा दान बबुआ के तरफ से आई। लेकिन बबुआ बड़ा सुंदर बात कहले कि जग के था लगेला पंडित जी के खैला पर राजी ने पीछे ही वाली खिसी आए लगे। लेकिन कहल बा सरकार की कोनो बड़का जग करी पंडित जी अगर दही चूड़े ना खाइए तो बाप रे सतरे गांव जाके कही हम एगो पंडित जी बानी। चलिए नंदिनी पटेल की तरफ से ढेर सारा दान परमात्मा के दरबार में पहुंचल। लेकिन कहल बा कि जग के था लगेला पंडित जी के खैला पर, तुरती के था लगेला होठ में दबैला पर, मरीज के था लगेला डॉक्टर लगे गइला पर, आ सास लोग के था लगेला नौका पतो लोग गइला पर, आ बिनवरी से कुचैला पर। बाप रे बाप सास लोग बाप रे बाप पतो न मांगता वो गढ़ी माई से, वो भगवान से कि हे भगवान ए गढ़ी माई हमरा के पतो दिया कि साबै पर करी खाली भूख भूख बरत हो साफ नागिन खानी हो। नागिन के नाच तो नाचिए। लेकिन चली सरकार भजन बहुत सरकार बहुत तरह के वाले की सुनावो जै समय देखते नाथी राखली ही अपना शरणवा में हो। शरणवा में मनवा लागल बाटे रे शरणवा भक्त शिरोमणि संदीप पटेल के तरफ से
₹51 के दान परमात्मा के दरबार में पहुंचो। परमात्मा से विनती रही, प्रार्थना रही कि माँ के हर मनोकामना पूरा करत रही। लेकिन बड़ा सुंदर बात करी कि गछिया बिरछिया भले करेला लहल, गछिया बिरछिया भले करेला लहल, जंगल के पेड़ ना तो फल कम ना काम के, अंबर भेटाइल होके मेघ मेघराइल होके, भइल बरसात ना तो सावन का ना काम के, लाज ना शरम होके, सिल ना संकोच होके, घुंघटा ना गिरौली तो दुल्हन का ना काम के, आ शादी बियाह चाहे जग कौनो भइले श्री नारायण जी आ 2-400 लइका ना खइला खूब जग जग कौना काम। बाप रे बाप। जय हो। अच्छा होई सरकार हिनकरे घरे बाप रे बाप हनुमान आराधना भइल। बाप रे बाप सरकार उनकरा खाली हनुमान आराधना हमरा भैया तक करावे के होई तो लोग महीने में 2 गो अपना अपना घरे करे। जनता लिखेंगे 51 को पतवे कीन के लिए आई रहे, 51 को में 41 को बचिए गई रहे। जितना लइका खाए बैठा तो कान ढके उठा से कल कि चल तोनी के परसों नंबर बा परसों खइयो त ई बताई जग कहला होला लइका 10 को खाला समझ की जग के मार लाग समय जग होला। जी जय हो। तो कले भक्ति आगे चल के आरे गज के पुकार सुनी एक राहो के मरनी वासुदेव देवकी के हन देव बरनी वासुदेव देवकी के हन देव बरनी वासुदेव देवकी के हन देव बरनी गज के पुकार सुनी। अमन पटेल चली अमन पटेल की तरफ से जय हो। ₹51 के दान परमात्मा के दरबार में पहुंचा। बाप रे बाप नाम सुन के तो मियाज धन हो गए। जब से नाम सुने तो सरकार जितना मुड़ी पर पाप चढ़ल लगा सब उतर गए। नाम इन हो के कृष्णा जी भोले शंकर राम जी चली विनय सिंह जी की तरफ से